राम राम बेबे, सारी भाणां हाथ जोड़ कर राम राम जी। हाँ, ले, बोले तो बेबे। बेबे, हंसना सेहत के लिए बहुत जरूरी है। बेबे। हंसना भी चाहिए जीजी। अरे बेबे, म्हारी बहन जी एक कहानी सुनावैगी, सुनियो बेबे। पसंद आओ तो लाइक करियो, शेयर करियो। आगे बढ़ाइयो बेबे। हाँ जीजी। बहू छोरियां ने, सारियां ने बेबे म्हारा आशीर्वाद, बड़े छोट्यां ने। बेबे, राम राम। राम राम, सुना बा। और बेबे, एक राजा था। अच्छा बेबे। राजा की सुनाऊंगी आज। ठीक है बेबे। राजा था तो बेबे, उसका दो राणी थी। हाँ। दो राणी थी, तो बेबे उसका छोटी का तो औलाद कोनी थी, और बड्डी का थी औलाद। हाँ। तो बेबे छोटी का आदर तो इसा ही होगा आजकल, तन्ने बेरा ए सै। ठीक है, महाराणी बणे बैठे। देख लो बेबे, हम महाराणी बण रहे कती। और के, म्हारा भी जी कर गया बेबे, महाराणी बनने। हाँ। तो बेबे उसका तो औलाद थी और उसका औलाद कोनी थी। हाँ। तो बेबे उसकी कदर कम होया करदी। और राजा भी कम करदा, और फिर वा बड्डी है इसी थी, औलाद का आजकल बखत तन्ने बेरा बोलणिया का, शरीफ का तो कुछ सही नहीं। बोलणिया के तो बुमले बिक जा, ना बोलण की मिठाई भी धरी रह। हाँ, तो बेबे, वो राजा है नी, न्यू बोल्या, मैं विदेश में जाऊँ सूं, दूसरे देश में जाऊँ हूँ। बड्डी राणी ने बोल्या, तेरा कुछ ल्याणा है? बेबे, उसने तो मेरी ये चीज बता दी, मेरे कंगन ल्या दिए, मेरे ये ज्वेलरी ल्या दिए, और बेबे हीरा की मेरी वा चुंदड़ी ल्या दिए, हाँ। फलाण चीज बेबे, उसने तो मेरी ये मंगा ली। न्यू बोल्या, ठीक सै। फिर वो छोटणी धोरे गया बेबे, न्यू बोल्या, मैं फलाणी जगह जाऊँ, तन्ने कुछ मंगाणा है? न्यू बोली, ना, मन्ने तो कुछ नहीं मंगाणा, सारी चीज सै मेरे को। तो बेबे चले गए। चले गए तो वो राणी की सारी चीज ले ली। हाँ। और ले ली तो बेबे वो न्यू बोल्या, वो गंदा कौन जाया करे उनके? मंत्री। मंत्री। हाँ, वो मंत्री न्यू बोल्या, राजा एक काम कर तू, छोटणी राणी है नी, तो उसकी गणेश की पुजारण है। हाँ। उस खातर तो गणेश की मूर्ति ले ले। उस खातर सारी चीज ले ली नी, उस खातर तू गणेश की मूर्ति ले ले। न्यू बोल्या, सही कहा तू, बढ़िया है। तो बेबे वा गणेश की मूर्ति ले ली, बढ़िया सी एक। ले ली तो बेबे आगे। ले ली तो बेबे राणी तो अपना खूब पहर पहर देखे। कुआं तो बेबे चुंदड़ ओढ़ के देखे। कुआं बेबे कंगन पहर पहर देखे। बेबे और देखे, कुआं हार देखे। हाँ। वा तो न्यू बेबे खूब जमा कसूती ऊन में लटपट हो रही। हाँ। अर बेबे उसने तो अपना गणेश, अपना बेबे मांज धोए के गंगा जल छिड़क के ने अपना मंदिर में स्थापना कर ली उसने तो। गणेश की कर ली तो बेबे अपनी खूब पूजा करे उसकी। तो बेबे पूजा करे तो बेबे खूब बढ़ आया सब कुछ है। राजा का कुछ केस क्यास थे, कुछ और थे, वो सारे बेबे पूरे होंदे आवे। अर ना बरसात हुआ, वो दिन रा काल पड़ रहा था, पाणी नी था, जी जनौर गरीब मरे थे तिसाए। खूब राम बरस गया बेबे, खूब हरया भरया हो गया जमा। हाँ। वो गणेश धरया पाछे। अर बेबे खूब मौज होगी। अर फिर बेबे वा राणी भी गर्भवती होगी। हाँ। हाँ, होनी तो थी बे गणेश महाराज आ रहा घर में। तो बेबे उसका तो इतनी खुशी हो रही और राजा भी राजी हो रहा। बोल्या, देख, जिस दिन तै हम आए हाँ नी, मौजे मौज हो रही है। भाई देखो, ऊपर तो हरया भरया हो गया, जमा कै साल हो गए, बरसा ही कोनी था, काल पड़ रहा था। हाँ। और गरीब भी भूखे मरे थे, तिसाए भी मरे थे। और राणी का भी कितने सालां में, या भी गर्भवती होगी। तो बेबे बडणी राणी का सहन कोनी हुई अब। तो न्यू बोली, या तो गर्भवती होगी री, तो मेरा आदर कम हो जाएगा और इसका आदर हो जाएगा, जै इसका लड़का हो गया तो। तो बेबे वा बांदियां ने न्यू बोली, बांदियो, थामने मेरा एक काम करना है। बोल्या, के? बोल्या, वो गणेश धरया है नी, वो उठा के ल्याणा है थामने। तो बेबे बांदी तो बेचारी कठपुतली होवे है। और डरदी ठा ल्याई। और ठा ल्याई तो बेबे वो ठा के न राणी तो गल्ले भी गई। और मैं दोनों बांदी भी गई। वो ठा के कुओं में गेर दिया गणेश। हाँ। कुओं में गेर आई बेबे उसने अंधेरा में। गेर आई तो उसमें बेबे इतना सुथरा पेड़ जाम गया कुएं में। और एक फूल लाग गया उसका सोने का। अर बेबे सब देखैं अर किसे के भी हाथ में नी आवै। सब तोड़न की कोशिश करैं उसने। राजा न्यू बोल्या, सारे छक लिए, वा बड़ी राणी भी छक ली, राजा भी, मंत्री भी, गाम के भी, किसे नै नी थ्यावै वो। न्यू बोल्या, तू एक काम कर मंत्री, छोटी राणी नै और बुला ल्यो। बोल्या, और तो सबनै देख लिया। बोल्या, किसे कै नी हाथ आंदा यो। आगी बेबे वा राणी छोटी। आगी तो बेबे उसने तो अपनी न्यू झोली फैला ली। अर बेबे वो फूल टूट के अर पट दे ही झोली में आ गया उसकै तो। अर आ गया तो उसकी गणेश की मूर्ति बन गई। गणेश की मूर्ति बन गई। तो राजा न्यू बोल्या, या तो वाही मूर्ति है, मैं ले आया था। या फिर कुएं में क्यूकर आई? किसने गेरी? तो बेबे गणेश में तै आवाज आवै, तू बतावै है कि मैं बताऊं? बेबे राणी नै मुश्किल होगी। अब बतावैगी तो मरगी, अर नी बतावैगी तो मरगी। यो तो बतावैगा गणेश जी। बतावैगा यो तन्नै। वा डरगी बेबे, फेर डरदी न्यू सोची, यू के बतावै था, क्यों अपने हाथी भी क्यों बताई, देखी जाएगी वा भी। उन्नै कोनी बताई बेबे। तो बेबे, वो न्यू कहें, एक शीशा हा नी होया करै, पूंछ आले राख्या करें। हाँ। एक वो इसा शीशा हा था बे, उस शीशा में न्यू ला दिया, उस शीशा, वो गणेश की छाया में पड़ के ना। अर बेबे वा गैल तो बांदी अर राणी। अर बेबे वो न्यू देखी गेरदी। गैल देखी तो वा राणी नै देखी, राणी नै गेर दिया बेबे वो। हैं, गेर दिया तो बेबे फेर उसकै तो राजा कै जचगी। हाँ, इसने गेरा यो तो। फेर सजा भी कोनी देवै उसनै। सजा भी कोनी दे बेबे, वा भी राणी थी। फेर बेबे उसका इसा सुथरा लड़का, सुंदर लड़का होया, संस्कारी। जमा ए संस्कारी लड़का होया बेबे। जमा इतना बुद्धिमान बण्या। अर फेर बेबे वो ए गद्दी पर बैठाया। अर बेबे इतनी है बात, किसे गैल धोखा ना करो। अर बेबे, यो न्यू बताओ, धोखा अच्छा है कोनी? हाँ, ये कितना बुरा है, यो बहुत गलत है। हाँ, मान ले उसकै औलाद थी, वा तो बेचारी शरीफ थी, कुछ नहीं कह्या करती। सुधे का तबे जम भगवान होया करै, ना होया ना जब। ना, कोई नहीं होया बेबे। इसे इसे भी लोग हैं बेबे, जलन मानै हैं, अर या बेबे बालक होणे ना होणे या किसे के बस की बात कोनी। जब या भगवान की माया है। हाँ। अर कोई बेबे न्यू औरत गैल करै है नी, तो बहुत गलत बात है। ना सासू नणदां नै करनी चाहिए, ना बेबे अपने किसे दुरानी जेठानी नै करनी चाहिए, क्यों करनी चाहिए? राम राम बेबे। राम जी।